मित्रांनो आत्ता वर्कआउट घेणार हा आपण म्हणजे ह्या नवरात्रामध्ये जो करतोय ना तो आज खूप व्हिडिओ काढायचा आपल्याला खूप चांगला व्यायाम करायचा आहे कारण पहिली आंघोळ घामाची येईल आपल्या कामाची आणि व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्या नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा ओके थँक्यू इस पर भी हम लास्ट में थोड़ा सा डिस्कस करेंगे क्योंकि पूरे छह महीने सात महीने हम ईमानदारी से मेहनत करते हैं एक्सरसाइज करते हैं और विद इन एक मंथ में पूरा डिस्टर्ब होते हैं ओके तो खाना तो सब कुछ है लेकिन खाना कैसे इसमें लास्ट में मैं आपको एक वीडियो दिखाऊंगा ओके तो चलो इस आज की सोच के ऊपर हम थोड़ा सा काम करेंगे हर दिन की तरह मैं बोलता हूँ की सबसे इंपॉर्टेंट होता है आपका सोच यानी आपके विचार और आपके विचार जब विचारों का जन्म होता है ना विचारों का जन्म हमारे मन में होता है हर चीज का एक पैदास होती है हर, चीज का एक डेट ऑफ बर्थ होता है जन्मदिन होता है वैसे विचारों का भी जन्मदिन होता है विचारों का भी एक जन्मदिन होता है और हर टाइम विचारों की डिलीवरी हमारे मन में होती है हर टाइम हर सेकंड ऐसा कौन सा भी पल नहीं है आप सो जागे रहो या नींद में रहो या कुछ भी करो या खाली बैठे रहो उसी टाइम आपके मन में इतने सारे विचारों की डिलीवरी होती है जन्म होता है, बहुत सारे विचार क्योंकि सबसे खतरनाक हमारा माइंड होता है ये खतरनाक भी है और ये अच्छा भी है समझ बात हमारा जो माइंड है हमारा जो मन है ना ये खतरनाक भी है और अच्छा भी है लेकिन ये डिपेंड है हम किसी के साथ काम करते हैं ये हम खुद पर डिपेंड है ये दो विचार हमारे मन में आ रहे हैं अच्छे वाला भी आ रहा है बुरा वाला भी आ रहा है लेकिन सबसे बढ़िया डिपेंड हम पे खुद पे है कि हम कौन से इचारे के साथ काम कर रहे आगे जा रहे हैं देखो उसी टाइम ये कलियुग है मैं बार बार बोलता हूँ ये कलियुग है और कलियुग के साथ एक केमिकल युग भी है तो इस युग में इंसान को जीना भगवान को भी बहुत डेंजर लग रहा है क्योंकि इतने सारे मन में विचार आने के बाद अच्छा वाला और बुरा वाला लेने से पहले, तो को विचार को जन्म हो गया अभी एक्सरसाइज नहीं करना है जाने तो कल करेंगे रोज जो तो ही है एक विचार आ गया दूसरा विचार क्या है करना चाहिए लोग आपके रहा देख रहे मुझे आज को अच्छा करना चाहिए ये दूसरा विचार है और निकिता मैम इस पर एक्शन लेने से पहले इसमें एक रहता है सत्सद विवेक बुद्धि जो कि आपको एक्शन लेने के लिए मजबूर करती है और आपकी बुद्धि सही होगी तो आप सही विचारों के साथ काम करोगे नहीं मुझे उठना है मुझे जाना है मुझे करना है तो आप जीतते हो जिंदगी में जीतते हो इसलिए मैं बार बार कहता हूँ विचार तो बहुत कुछ आएगा सुसाइड करने का भी विचार आएगा हंड्रेड इंसान है इंसान वैसा खतरनाक माइंड दुनिया में किसी का नहीं है विद इन वन सेकंड में आपका माइंड यूएस में जाके आएगा वन सेकंड में आपका माइंड का स्पीड एरोप्लेन से खतरनाक है वन सेकंड में बचपन में जाके आएगा हेलो चेक करो लेकिन इस पर कंट्रोल करने के लिए भगवान ने सभी इंसान के पास एक चीज दिए उसे कहते हैं आपकी सत्सद विवेक बुद्धि और इस विवेक बुद्धि के साथ आपको आगे जाना है तो आपको हर दिन प्रैक्टिस करनी पड़ेगी कि मेरी संसद विवेक बुद्धि जागरूक रहने के लिए मुझे क्या करना पड़ेगा क्योंकि ये दूसरा कोई आके नहीं करेगा दूसरा ये ये वाला वाला साथ वाला भी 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 छोड़ दो ये खाली मतलब के रिलेटिव है लेकिन खुद के साथ खुद को जीना है तो आपकी विवेक बुद्धि को आपको एक्शन में लाने के लिए आपको हर दिन मैं बार बार कहता हूं खुद के साथ डिस्कस करना सीखो खुद के साथ बात करना सीखो यही सक्सेस का राज है और खुद के अंदर ढाको मैं कौन हूँ मैं कहा से आ रहा हूँ इसलिए मैं बार बार बोलता हूँ जो भी चीज जमे थोड़ा सा मेडिटेशन करो अब मेडिटेशन करोगे तो आपकी संसद में बुद्धि जागृत रहेगी बहुत सारे विचारों का तूफान आएगा वादल आएगा तो आप हिलोगे नहीं रेडी हो चलो यही विचार के साथ हम आगे जाएंगे कितने भी लोग हमारे लिए बुरा सोचे अच्छा सोचे लेकिन आपकी सत्सत हुई बुद्धि सही होनी चाहिए एनर्जी ड्रिंक के साथ हम आगे जाएंगे सबसे बढ़िया ओके हो उठल्यानंतर प्रथम पहिला एका मिनिटामध्ये हा सर्वात पॉझिटिव्ह विचार करायचा निसर्ग काय बरोबर होईल खूप सोपा व्यायाम असतो ऑनलाईन आणि कोणत्याही वयोगटातील व्यक्ती हा ऑनलाईन व्यायाम करू शकतो खूप सोपा आहे भाऊ करून घेऊ नका कारण बाहेर पाळण्याला जाण्यापेक्षा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे पाऊस ऊन वारा त्यापेक्षा घरातली घरात ऑनलाईन व्यायाम एकदम उत्तम आहे एक करून पण घेतोय लक्ष ठेवा म्हणजे एखादी एखाद्या सदस्य ऑनलाईन व्यायाम करत असत काही चुकत असते लक्षात ठेवा ओके

यस आणि मागे जाऊन दोन्ही हातांनी तात धरायची आपली तास हात सरळ हात वाकायचे नाही ओके ही कंबर के लिए पेट के लिए बहुत बढ़िया है और हार्ट के लिए करो बस वन कैसे जगाए जगू जगाए मौसम बने चेतानी जब चुप न पे आए निखार हमारी गली सारी आणि पायात अंतर हे करायचं म्हणून करायचं नाही आपल्याला आपल्या गोळ्या बंद झाल्या पाहिजे पायात पुरं अंतर नाना घ्या अंतर पायात आणून तुम्ही मी हे अंतर हा सरळ वर करावर सरळ सरळ म्हणजे सरळ एकदम तसे दोन कोट रुपये वरून मिळणार आहे सरळ केलं व्यास हा हे मानणार आता तसे सरळ फास्ट खालून जाणे जे मांडीच्या जा मधून बॅक सीटला लागले पाहिजे वाट

पहिली आम्ही घामाची ती आपल्या कामाची रस्त्या तेव्हा मी नदी थांबलोय दररोजच्या प्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आहे खूप घामालाय आज खूप राग आला मला आज हे बघा ते असा टी व्ही आहे टी व्हीवर मी टी व्हीला कनेक्ट करत असतो टी व्हीला कनेक्ट केल्यामुळं काय होतं खूप भारी व्यायाम होतो खूप भारी व्यायाम होतो हा ते मुद्दाम दाखवतो मला काय हा टॅब आहे मी ज्यामध्ये बोलतोय तुम्हाला असा हा टॅब आहे यामध्ये पण मोठा दिसतो पण आणखी मोठं दिसतो हे कशासाठी प्रत्येक व्यायाम हा कसा असतो हे दिसण्यासाठी व्हीमध्ये स्पष्ट दिसतो ओके चला ओके चला करा हमारा मेरी की चिंता है हा ज्यास व्यायाम होता नाव है हाँ से बाहर आ रहे हैं और देखो आपको सबको पसीना आ रहा है लेकिन ये पसीना है ना मिनरल वाटर लैसा है किसका जिनको तीन साल दो साल एक साल छह महीने कम से कम हो गए और जो सही खाते हैं उनका आप नॉन खाओगे मिनरल वाटर नहीं रहेगा ये बैटरी का एसिड रहेगा बात समझ में आ रही है बैटरी के एसिड बहुत खतरनाक होता है एसिड बॉडी के लिए लगता ही है इसके सिवा तो बॉडी चलती ही नहीं है लेकिन ज्यादा भी उनकी मात्रा होगी तो सबसे खतरनाक होता है मैं बार-बार बोलता सही तरह से नंबर वन काम जवाब खुद के, के, का के पास आपका पेट साफ नहीं हो रहा है तो गलत का खुद को सवाल करो आपकी पूरी दिनचर्या चेक करो मॉर्निंग के ब्रेकफास्ट से रात सोते आपने क्या क्या अंदर डाला है समझ में आ रहा है बात दिन भर कितना पानी पी आप ये भी आपके समझ में आना चाहिए तो जिम्मेदारी आप पर हो कि मेरी, मेरी, मेरी जिम्मेदारी मुझ पर होगी कि कि मैंने गलतिया क्या की मेरे खाने में 25 ग्राम फाइबर है मुझे चेक करना है खाने में फाइबर नहीं होगा तो मुझे फाइबर की मात्रा सबसे इम्पोर्टेंट बढ़ाना पड़ेगा

तो सबसे पहले आपको टू टाइम करना ही पड़ेगा टू टाइम क्योंकि आप सेक नहीं लोगे तो मॉर्निंग में आपकी एनर्जी हमारे समझ में आती है और मेरी बात छोड़ दो लेकिन आपकी समझ में आती है खुद के ये बंदे का इधर इधर जा रहा है मेरा क्यों नहीं जा रहा वो तो बंदा 51 का है मैं तो खाली 25 23 का है मुझे क्या दिक्कत आ रही है ओके और आप लोग खाली सुनते हो और छोड़ देते हो ऐसे वेलनेस कुछ नहीं बनते क्योंकि आप आपके लोग मोरे मैडम आपको नोटिस करते हैं आपके आसपास के लोग खाली बोलते नहीं है लेकिन आपको नोटिस करते है इस से गए आपका फिजिकल स्ट्रक्चर चेंज होना चाहिए तीसरा आपका, आपका एक दूसरे के साथ व्यवहार करने की लैंग्वेज चेंज होना चाहिए क्योंकि कुछ तो बदलाव होना ही होना इम्पोर्टेंट है ओके तो चलो ये ज्यादा हो गया लेकिन जिनको जो करना है वो कीजिए मुझे जो देना है मैं ईमानदारी से देता हूँ वीडियो देखो भैया रे वारिराम कृष्ण हरी लाल ना सिर्फ मोटापा बल्कि कई तरह की बीमारियों को भी जन्म देती है आपके लिए ये जानना बहुत जरूरी होगा कि अगर आप चाय दूध या फिर किसी भी चीज में एक टेबल स्पून चीनी का इस्तेमाल करते हैं तो मतलब आप करीबन करीबन 20 किलो कैलोरी का सेवन कर रहे हैं और दूसरी तरफ अगर आप शुगर फ्री की बात करें तो उसमें कैलोरीज़ बिल्कुल ना की बराबर होती है अगर आप चीनी की जगह शुगर फ्री को अपनी मील में यूज करते हैं तो आप एक दिन में टेन परसेंट मतलब दो सौ से तीन सौ किलो कैलोरी को डायरेक्टली कम कर सकते हैं क्या आप जानते हैं खाने में चीनी का सेवन ज्यादा करने से मोटापे मतलब वेट गेन जैसी समस्या सबसे ज्यादा देखने को मिलती है जिसकी वजह से पीसीओडी, डायबिटीज हाइपरटेंशन, हाई कोलेस्ट्रॉल जैसी बीमारियां होने का डर रहता है शुगर फ्री के कई बेनिफिट्स होते हैं सबसे पहले कई लोगों के मुताबिक चीनी खाने से एनर्जी आती है लेकिन उसी समय आपके शरीर में इंसुलिन ट्रिगर हो जाता है जिसकी वजह से ट्रिप्टोफेन हार्मोन रिलीज होता है और आपका शरीर बार बार मीठा खाने के लिए क्रेविंग करता है वही शुगर फ्री लेने से ब्रेन की नेचुरल रिदम मेंटेन रहती है जिसकी वजह से आपकी बॉडी खाने के न्यूट्रिएंट से ही एनर्जी को लेता है और आपके शरीर में एनर्जी का नेचुरल बैलेंस बना रहता है शुगर फ्री आपकी स्किन को हेल्दी बनाए रखने में भी बहुत मदद करता है जो लोग मीठे का इस्तेमाल ज्यादा करते हैं उनकी स्किन पर ऑयल बहुत ज्यादा रिलीज हो जाता है जिसकी वजह से स्किन पोर्स ब्लॉक हो जाते हैं और पिम्पल जैसी समस्या पैदा हो जाती है शुगर फ्री आपके बार बार खाने की क्रेविंग को कंट्रोल करने में भी बहुत मदद करता है जो लोग चीनी का सेवन ज्यादा करते हैं उनको अक्सर मोटापे की शिकायत होती है और उससे पीसीओडी जैसी गंभीर परेशानी भी हो सकती है अगर आपको मोटापा या पीसीओडी जैसी शिकायत है तो शुगर फ्री आपके इन शिकायतों को कम करने में मदद कर सकता है ये एक बेस्ट अल्टरनेटिव होता है डायबिटिक लोगों के लिए जिन्हें डायबिटीज जैसी समस्या है उनके लिए शुगर फ्री का इस्तेमाल बहुत ही कंफर्टेबल होता है ये इजी टू हैंडल भी होता है और मार्केट में इजीली अवेलेबल भी होता है। कुछ के मुताबिक अगर आप ज़्यादा मात्रा में लंबे समय तक चीनी का इस्तेमाल करते हैं तो आपको डिप्रेशन जैसे लक्षण भी देखने को मिल सकते हैं तो अगर किसी को ऐसे लक्षण दिखाई दे रहे हैं तो वो शुगर फ्री का इस्तेमाल कर सकते हैं जो आपकी मेंटल हेल्थ को ठीक बनाए रखने में okay.

से सर। <laughs> वेले सेंटर असं चाललं पाहिजे शिंदे सर प्रतीक्षा मॅडम नुसतीच गर्दी नको किती किलोमीटर नेता जरा सांगा आमच्या खाडेभोळी तिथे पंचवीस किलोमीटर सर पंचवीस किलोमीटर आणि स्ट्रीट लाईट नाही तिथे हायवे नाही एक्सप्रेस वे नाही <laughs> ते उड्डाण बोल आधे ना कोकणाच्या वाड्याला पाणी सर पण ते करोडे मार्ग तर सालूट तुम्हाला सालूट खरच त्याला गरज आहे ना गरज जाऊन तर लोक स्वतः बसते कारण नसत आमचे पुण्याकडून आम्ही दांड्या खेळायला गेलो जागाच नाही आली आपण सोते जाव हॉस्पिटल मे बी आयसीयू आहे और वहा पे लोक की जरूरत आहे भारी चाललाय ना मग कोणता फ्लेवर आहे तुमचा जो

Yes, yes. एक सर एक सेंटेन्स आहे yes. माझं आपली लोक कधीच आपलं ऐकत नाहीत सर आपली लोक आपलं कधीच ऐकत नाही सर मी ह्या फॅमिली मध्ये आल्यानंतर मी सर्वात प्रथम माझी जी लोक आहेत जे रिलेटिव्ह लोक आहेत त्यांना सर्वांना मी सिग्नल दिला होता की तुम्ही याच्यात वर्कआउट करा ऍटलिस्ट तुम्ही येऊन तर उभारा जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये नऊ चैतन्य म्हणजे चालू होईल कमी तरी कालच एक इन्सिडेंट झालाय सर माझी गावाकडे माझी मावस सत्य असते त्यांच्या मुलाच्या मिसेस काल एक्सपायर झालं त्यांना महिन्याभरापूर्वी दीड महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं तुम्ही या ऍटली बघा तुम्ही जेणेकरून तुमचे जे काही जे इम्बॅलन्स आहेत पण सर त्यांनी ऐकलं नाही माझ्या व्हिडिओ वगैरे बघत होता त्या माझे क्लिप पण बघतो व्हॉट्सअप पण बघतात पण त्यांनी ऐकलं नाही आणि काल त्यांची प्रांजोत मालवली सर मला खूप वाईट वाटतं की आपली लोक ऐकत नाही यासाठी मी शेअर करायसाठी खास थांबलो होतो या ठिकाणी तर सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे की आपल्या ब्लड रिलेशन मधले आपले नातेवाईक असतील आपले मित्र असतील किंवा जे तुम्ही तुम्ही आवडता जे तुमच्यासाठी आवडतात त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करा प्लीज या वेलनेस वर्कआउट सिस्टमला ठरवलंय सर एक नवीन उपक्रम ठरवलंय मी जेव्हा कंपनीमध्ये जातो ना कोणी जर हात केला तर मी त्याला बसवणार जरूर पण त्याला रिक्वेस्ट माझ्या माझ्याबरोबर एकदा तरी वर्कआउट कर एवढीच अपेक्षा ठेवणार त्यांच्याकडनं मी सर सर एकच विचारतो त्या ताई साहेबांचं वय किती होत त्या सर प्राध्यापिका होत्या सर प्राचार्य होत्या

तुमच्या आधी हजर राहतील तुमची वाट पाहतील मारताना बिरताना खाली टाकून पाण्याच्या बाटल्या फुटवले घेऊन वरून फोन करणार तुम्ही कुठ पर्यंत पोहचले का नाही आले अजून इतकी वाईट परिस्थिती आहे ना व्यायाम म्हणलं का जाग नाही आली मोबाईल सायलंट होता खूप छान छान कारण आहे तरी पाहू शकता तुम्ही एमपीएससी ची तयारी करणारा विद्यार्थी धावण्याचा सराव करत असताना हृदयविकाराने धावपळ स्वतः त्या बाळाचं वय काय बघा त्या आई वडिलांनी ह्या मुलाकडे काय अपेक्षेने पाहिलं असेल तर करणं सोपं नाहीये. ऑलरेडी मी त्या फेज मधून जातोय. एवढा खर्च याच्या शिक्षणावर गेलाय आणि त्याच मुलाला जर वडिलांना खांदा देण्याची वेळ येत तर जगात याच्यासारखं मोठं दुःख कुठंच नाहीये. कुठंच नाहीये. म्हणून हे दादांनो अलर्ट व्हा. शिक्षण तर खूप महत्वाचं आहे. पण त्याच्या सोबत तुमची हेल्थ खूप महत्वाची आहे. health वर focus द्या. आणि हेल्थ नाही तर wealth पण नाही आणि काहीच नाही. थँक्यू आणखी <laughs> <laughs> सर तुम्ही जो मेसेज दिला थँक्यू निश्चित सर त्याच्या प्राध्यापक म्हणजे मागचे लोक एक दहा दिवस तेरा दिवस खरचिन कावळा बिपळा शिवला विषय कोणी कोणाचं नाही स्वतःच जीवन जगण्यासाठी आपल्या स्वतःच्या शहराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे थँक्यू मी करू का नको आणि दुसरा येतो की केलं पाहिजे तर तो तोच विचार माझ्या मनात येतो सर म्हणजे असं दोन मन असतात त्यामुळे तो विचार येतो आणि मी तसा विचार करते पण मी ये ना नकारात्मक विचाराला बाजूला सारून पॉझिटिव्ह विचार करते आणि म्हणून मी तु, तु, तुम्हाला इतके दिवस सकाळी दिसतेय सर मी नक्कीच प्रयत्न करते आणि इथे माझी एक मैत्रीण आहे प्रियांका म्हणून हॅन्डराईट कर हॅलो मी पण तेच सांगतो दरवेळेस व्हिडिओ मी म्हणजे तेच सांगतो ज्यावेळेस आपण आलार्म वाचतो आणि आपण उठतो त्यावेळेस निगेटिव्ह थिंकिंग आणि पॉझिटिव्ह थिंकिंग त्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंगला तुम्ही जर रेफरन्स दिला आणि तुम्ही पहिल्या एका मिनिटामध्ये जर तुम्ही सकारात्मक विचार केला तर नक्की तुम्ही ऑनलाईन व्यायाम करणार आहात